पोलो खाई बैठे रे पोलो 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 ए देखो रे ये रे चल चल बिहता जुन तुम हाँ डास्ता जुन मेरे कटिंग करो डास्ता जुन चल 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 एकाई छे यो ढासु रे आवे आवे ढासु खरे ढासु ए डास्ता जुन रे ए डास्ता जुन हाँ मेसे एक जुन नाकता हाँ जुवार माता 4 पैसा एक रे जुवार माता ढासु जुवार माता ढासु आई न यार धर पाइडे ढासु रे आइला ए ढासु ए चाहिँ खेर तालो चाहिँ चाल मेस गइरह त तुम गयो हो मेस सालो मार फुटबल तर दगडा चुट्ले रे कदा मेस तिन देखाइ त रे ए दगडा चुट्ले दगडा ए पले जाय गाय फजाइ गिरे रे ए गाय फजाइ गिरे कि पले देखाइ रे गाय फजाइ